छगू इलय् नेपालभाषी बाखं विधाय् सक्रियम्ह केशरमान ताम्राकारया छपु बाखंचा ज्वना वया। थौंकन्हय् अमेरिकाय् च्वनाः नं नेपालभाषी ज्याखँय् न्ह्यज्यानाच्वनादीम्ह वय्कःया उबलय् हे मिफुति, लागाय् जि व जि विश्वास हे म्वाये नांगु स्वंगू बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। थौं वय्कःया लागाय् जि नांगु सफुतिइ च्वंगु छपु बाखंचा न्ह्यब्वये त्यना। बाखंया नां दु कलाकार। कलाकार धइपिं नां जाःसां धुकू मजाःपिं धइगु खँ थ्व बाखनय् क्यनातःगु दु। न्यने बाखं कलाकार। बाखं थथे दु। क्वथाय् हुलमुल, सकलें वया पासापिं। न्ह्याबलें धइथें वइ क्वथाय् मनूत मुनाच्वनीगु। ममुनीगु नं गय्, आखिर व छम्ह कलाकार ला खत। संगीत क्षेत्रया उच्च स्तरीयम्ह छम्ह कलाकार। प्वाँय् प्वाँय् वःया तकम्ह जक मखु, लुँया तकम्ह नं छाय्पी धुंकूम्ह ल्याय्म्ह कलाकार निरज। सकलें निरजया अल्बम स्वयेगु धुनय् मचांनिसें किपात छसिकथं ब्वयातःगु अल्बमय् निरजं ल्हातं क्यक्यं कनाच्वन। थ्व जिगु कय्तापुजाबलय् जिमि पाजुं ज्वनेत ठिक्क जुयाच्वंगु। थ्व चाहिँ न्हापां स्टेजय् दनाबलय्यागु। थ्व सभागृहलय् जूगु प्रतियोगिताय् न्हाप जूगुलिं तकम्ह क्वखाय्कूगु। थ्व लोकम्ये हालाच्वनाबलय् थ्व, ओहो, छं उलिमछि तकम्ह गन जक तयातइ ले? क्यँ ले याक छकः पासापिन्त। छु लाका काये मखु थें जिमिसं? आसेसा नि, जिं तकम्ह कया हये। तकम्ह कायेत निरज मांया क्वथाय् वन। इताः निलाच्वंम्ह मांम्हं काय्म्ह वयेवं निलाच्वंगु ल्हाः टक्क दिकल। मां, उखुन्हुयागु तकम्ह छकः फुक्क लिका ले? काय्या खं मांम्ह पक्क जुल, छकः ला छु याये छु याये जुल। नमवासे च्वने मजुयाः मांम्हं नवाना हल। तकम्ह, तकम्ह छंगु ग्वय् बीत वहःया लँपिचा दय्काच्वन बाबु। छकलं निरज ज्यः जुल। वहःयागु म्वाःल का, अय्सा लुँयागुसां छकः लिका ले। लुँयागु तकम्ह नं स्वयम्वरयात सिकः दय्काच्वन। निरज लात जुल। मेगु छुं धाये मफयाः मांम्हेसित त्वलं जक स्वयाच्वन। बाखं थुलि हे क्वचाल।